तो अभी भाई सब्जी वब्जी लेके आ जाता। वो। हाँ? एती आ तो। काय? मैं सब्जी बर जात हंव, तोला कुछ चाही थोड़ी? ले ना, तोर जो मन ले आबे, जानथस तो। हाँ। मोर पसंद ला। हरियर सब्जी लाहूं। हाँ, ठीक है। हाँ। कहाँ जाथस बेटा? सब्जी बर तो जात हंव दाई। अड्डा जाथस? हाँ। भूंजी ले लाते बेटा, बड़े दिन होगे, मन ह लागत हे रे। एतका मुतका भूंजी ले लाबे बेटा। तोर अइच आदत ह नहीं छूटे दाई, रात दिन भूंजी, कोतरी, मछरी, कुकरी, हैं? ले भाई, ले आबे। एती आ तो, एती आ ना। सुन ना। काय? अरे, दाई ला काबर तेलहा तेलहा खवाबो? वो का का गोठ चलत रहिस जानत हस? हम तेलहा सेलहा नहीं खवान। अरे, ले ना, ले आबे, अब राखे हस त ओतको ल शौक ल पूरा नहीं करबे, तुमन ला जनमाए हे ता। अरे यार, ले ठीक हे, त मैं हर आत हंव तो फिर। हाँ। हाँ। अब भुलाबे झन, ले आबे। हाँ, हाँ। ए, कहाँ हस वो? बाई? काय जी? ए, सुन ना। काय? ए दे मुर्गा ला हंव। हाँ। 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 जादा नहीं ला हंव, आधा किलो ला हंव। ठीक करे हस, लइका मन तो चल दिए अपन ममा मन घर हवे। डौकी अउ डौका बर पूरे हे, है ना? भारी वाली लत लागथे रे, निपुरी धोए लगही रे। ले ना ला। आ, जल्दी आ, जल्दी आ। ला, जल्दी से ला ले। बड़े बेटा घर मुर्गा लाए हवय, तोर बहुत देहे त महूं खा ले। ला, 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 ला। अरे ला न रे डौकी तहूं। एल मस्त ना ड्राई पे फ्राई करके खड़ा मसाला ना थोड़ा तेज डालबे, आय? हाँ, हाँ। हाँ। तेज। रुक ना यार। आहा। ए ले, जल्दी से बना तो। हाँ। जल्दी बना, जा, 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 जा ले। है ना? हाँ। जा ले, मैं कन थोड़ा आराम कर ले। ए दादा। चल यार, होगे सामान ह। बो। काय? सुन ना। आगे। हाँ। का का लाए? गोभी हे, पताल हे, मिर्चा हे, धनिया हे। अउ सुन ना, तोर ओ लिपस्टिक कहत नहीं रहे, ओ दिन कहत रहे सिरा गे कहिके, ओहू ल धर के आए हंव ओ। दाई बर चूड़ी मंगाए रहूं, तेला लाने हवच। ए हे, मैं भुला गेंव वही। मत ला रहिते, लिपस्टिक लान दिन ले आ रहिते, कम से कम ओला ले आ रहिते, भी ओला मन करतिस खाए के ता। ओहो। कहाँ जाथे दिमाग ह तोर? ओकर सुरता नहीं भुला रहिस लिपस्टिक के, ओ दिन के कहे रहे ना, तेन दिमाग में गूंजत रहिस दिन भर वही चीज बात है। अब मैं का करूं? चल तो तैं साथ चल, हाँ। चल। ए भोंदू गा। हाँ दाई। आ तो थोड़क। काय होगे दाई? लाज बेटा भोंदू। ओला भुला गेंव दाई। ले ला रहिते बेटा, मन ह लगे हे रे। ले ना, काली जुअर ले आहूं दाई। ले का करना था बेटा? सुन ना दाई, वो बाल्टी देत हंव दाई, जा ना ताजा पानी लेके आबे वो। अभीचे आत हंव, दिल प्यास लगत कड़ी के। ले दे, हाँ, हाँ। ये ले, जा तो दाई, जा पानी लेके आबे, नल टेड़ के तुरंत लाबे, ताजा वाला। ए दाई, आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। का बेटा? सुन ना दाई, दाई। हाँ, गोठिया ना गा। तोर बर ना, मैं मुर्गा ला हूँ, दू पीस चीख लेतेस, हाँ, लेकिन छोटे भाई मत जाने, खा लेते दाई। देख ना, खाए बर कहत हस बेटा, कहूँ देखही त फेर तुमन के झगड़ा करही रे। ले मैं चोरी लुका चुपचाप दे दूँ तोला, झिल्ली उल्ली में बांध के दे लूँ। देख डारही बेटा, हाँ? देख डारही रे, लड़ही रे, मोला तहूँ ला लड़ही रे। ओह, तिहन मैं अलग से दे दूँ दाई, दू पीस तोला दे दूँ। भाई थोड़े जानथे, वो तो अपन घर में बहू सन खुश रे। हाँ। अरे जब बेटा सोचिहौं वो चीज ला, हाँ। अभी सुन सुनी डारही, हाँ। अउ देख डारही, त झगड़ा, जबरान के झगड़ा होहा बेटा। हाँ, हाँ, लेकिन दुहूँ दाई, सब्जी हाँ, दुहूँ। हाँ, हाँ, ये बनाथे तो हाँ, बेटा, बहू, हाँ, हाँ। मैं देखत हूँ। हाँ। हाँ, हाँ। अच्छा। भोंदू, हाँ, ए दाई। ले ला बेटा, पानी ले पी ले। राजा पानी मंगाए हस ना? हाँ, हाँ। ये दे ला, हाँ, पी ले। अच्छा, ले ला दाई। हाँ। अच्छा, सुन ना, ओ बड़े भैया मेर का गोठियात रहे ओतना टीम ओ? कतका बेरा बेटा? अउ मेरा दुनों कोई देखे हंव मैं, हाँ। खुसुर फुसुर, खुसुर फुसुर करत रहा। नहीं बेटा, भन कइसन हस, बने हवस दाई कहिके पूछिस हे बेटा। अच्छा, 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 अच्छा। आहो, नहीं कहिस हे कुछु हाँ। बेटा। चले, चला दाई आ। चल। चला। हमन तो खा पी डले हन। हाँ। हैं? मुर्गा साग तो टनटन ले खा हन। हाँ, हाँ। त एक आध कन बचे हे वो। हाँ, बचे हे ना, ये दे। तो अइसे कर ना, हाँ। ओला दाई बर रहन दे, हाँ। दाई ल दे दूँ। हाँ। सुन ना, हाँ। चल आराम करबो पग ले। हाँ, चल। ले चल, चल। दाई, त दरवाजा ल बंद करके सो, हमू मन सोवत हन। हाँ, हाँ। हाँ, ले सो, आराम कर। हाँ, जा। देखा तो छोटे बेटा ने भुंजी मंगाए, नहीं लाइस। बड़े बेटा मुर्गा बनाए हवय, ओहू देहा कहिस हे, एकर डर म नहीं जी धन का करी, जी हर रात दिन ओही घर मोर लगे रही। मन ह दिन भर लगत हे, खातेंव खातेंव कहिके, का करंव, का करंव अब? ए, सुन तो, ये कढ़ाई वाला ही नहीं ढकेस का? वो बिलाई बिलाई का आवाज आथे, खड़बड़ खड़बड़ बर्तन ला करत हे, जा देख तो। मैं ना भुला गेंव काकी, मैं ना भाग के आत हंव। जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। दाई? दाई वो? दादा? सुना था जी? वो? जल्दी आ तो। बिहान बिहान ले का कुकुर माकर कस रेंगत हे। दादा, दाई के हाथ तो पूरा ठंडा पर गे वो। नाक ला देख। ये दे। ये दादा, सुन ना, मैं बड़े भैया ल बला के लात हंव, वो ज्यादा जानथे एकर बारे में। जल्दी जा। मोला तो लगत हे दादा। भैया का? भैया! चिटपोट नहीं करत हे। ए, का होगे? का होगे? सुन ना भैया। ओए। वो दाई चिटपोट नहीं करत हे का? हाँ, हाथ मन ठंडा पर गे, चल ना भैया। अरे, चल तो, चल तो, चल तो। चल तो। अरे, चल, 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 चल। चिटपोट नहीं करत हे का? आना, आना का? चला, चला। दादा। अरे, भैया। का होगे दाई ला? का होगे भैया? नहीं, दाई निपट गे भाई। यार, रुक तो भाई। चल तो धर नीचे उतार, चल, चल, चल। दाई चल दे। ले चल धर, ले चल धर। मोर करा भुंजी मंगाए रहिस मोर दाई। ले धर, ले धर भैया, उतार दे भैया। ए भाई, भाई। हाँ भैया। सुन ना। भैया, हाँ। का होगे गा? मैं जात रहेंव सुबह सुबह, एती तक सुने देखे तो का रोना गाना हे का? ए, दाई ह निपट गे। निपट गे? निपट गे भाई। अरे, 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 तो मैं व्यवस्था करे एकर बर सीढ़ी उड़ी लेगे बर। व्यवस्था कर, एक दू झन गाँव का आदमी बुला। हाँ, हाँ, हाँ। आ संतोष काका, आ तो गा, जात, आ तो, आ तो गा, आ तो गा। आ जा, आ जा, आ जा। रोवा, रोवा मत, जो सियान आदमी रे, कमाए खाए म सीढ़ी उड़ी व्यवस्था करे पड़ेगा। पूंजी मंगा रही। पुराना बांस वाला एक बार चल जाएगा। चल जाए। हैं? चल जाए। ले, ले, ले। चल। ए, सुन तो ना। ए, सुन ना। चुप, चुप। सुन तो। अब दाई बर मुर्गा रख दे रहेन दू चार पीस। हाँ। अउ बिचारी ह खा पी नी पाइस। अउ खतम होगे। हाँ। त ओ कढ़ाई के जो साग बचे हे ना, एकर बांटा के, ओला कोई डहान फेंक दे, बारी बखरी डहान। हाँ। जा तो, हाँ, हमन जात हन ना। हाँ, ले, हाँ। चलो जी। चलिए भैया। हाँ। राम नाम सत्य है। सबका यही गत्य है। राम नाम सत्य है। सबका यही गत्य है। बस रे, कहाँ ले चल रोगहा भड़ुआ हमारा? ए दादा, ए दादा। आई, उतारा, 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 रुक, उतारा, रुक, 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 दादा, दादा, दादा। ए दादा, कैसे उठ गया था वो मार करे का वो? दाई, उठ, उठ, उठ। कहाँ ले गा था रे? अरे, ए दादा, ये दाई। ये ले गा था तोला। काबर? तब मर गए वो। मैं कहाँ मरे हँव रे? त कैसे उठ गए वो? एक ठी बात हे बेटा। ए त भाई, तोर बेटा मन कना गोठिया, हम हाँ, दाई। बारह का होगे दाई? ए छोटे बेटा ना भुजी मंगा रहे। हाँ। नहीं लाइस। हाँ, हाँ। मंगाए रहिस हो। अउ मोर जी ह खाए के मन रहिस हे। ललचात रहिस हे। ललचात। अब बड़े बेटा ह मुर्गा ला रहिस हे। हाँ। अपन नजर भर देखे हँव। हाँ, हाँ। रांधत पसावत। हाँ। अब बेटा कई घलऊ हवा। हाँ। तोला एतका कर दे हँव दाई, खा ले बेटा। के हँव? एकर डर म मैं नहीं ले हँव बेटा। हाँ। अब रात के सुते हँव, मोर जी ह ओइच बस चले रहिस रे। अच्छा। ओइच म बगा रहिस हे मोर जी ह। हाँ। अउ खात रहे मैं ह। हाँ, हाँ। जीव मोर खात रहिसे। हाँ। एतके बात हे दादा, त मोला तुमन मर गे कहिके मोला तुमन मरघटिया में। देखा लालच जीव के देख ढोल ढोल भैया। ये उठ दाई, उठ, उठ, उठ दाई, उठ, उठ दाई, मोला तू जीते जीत आगी भुंजिया रे। उठ दाई, नहीं, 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 दाई, नहीं, सुन ना दाई, हाँ? तोर बेटा मन ला समझा, एमन दोनों के तरीका तोर खाए पिए ल दे, नहीं फिर अनाथ आश्रम ला ना कोनो सरपंच कहे दे दिही। नहीं, नहीं, देबो, खाए पिए बर देबो। खाए पिए बर देबो भैया, जो लाता बराबर दे करो ना यार। हाँ भैया, हाँ गा। ए, सुन ना, ए चद्दर कथरी तकिया मतलब सब ले घर में ले। ले चल दाई। ले चल। ए भाई, आज से ना होत गे गा, तोरो महीना पूर्ति आ गे हे, हाँ, दू दिन बचे हे। सुन ना भाई, हाँ। आज से ना दाई ला हमरे ढंग खाही आज। हाँ, हाँ। ले चल दाई।